आज तोरा साथे साथे इस सब के जान जाए। खाली हमरा पर वार करते तब बर्दाश्त कर लेती, लेकिन छठ मैया के पावन स्थल पर भूखल प्यासल छठ भक्तिन लोगन के जान से मारे के मंसूबा बना के बहुत बड़ा पाप कैले बाड़े। आज तोरा के तौर जान गवावे के